तेरा मान सजाऊंगा मेरा वादा है मैं तेरा बांध के आऊंगा मेरा वादा है कौन रे एदी एदी आमा मौलिल दी महाराज भोसड़ी वाला आजी कहता हमरा के अरे तो रे तुम के पैसा ना दे तूनी लाउड डोर पकड़े तनी तूनी लाउड डोर पकड़े तनी अब हम पल दौनी में बैठनी दिले लाजरा मैदान आइले मैदान तले तो हम का करिन को हमार मौलिया दे दी तो हां तोरे पनान खुबा ए मौली तू हो बारे मोर है बा हम आके हम दुगुर हम ले तन त मान हो देखी यही दांव के होखे वाला दामाद हई ए जावना पेड़ के आम पर हमार नजर पड़े आम हमार हो जला मौलिए तो कैसे हो जाई ए दीदी आप ए गांव के थाथे लागो हम चाहे थरहर लागो ये दुगो तिसला दो खास बन गनी अबे आज तक के बचदानी में एगो अंडा ना गई दूसरो को हाथ और साथ दादा हमारे तो रोइया ए दे ए बड़ा बाबू सुनी अब राउर शिकायत हम वीडियो बाबू से कह के रह नहीं जी रउआ के जब हम 5000 दिले रही तो हमार फाइल साइन को काहे ना रुआ कहनी फाइल खाती तो हम कुछो कर सकी ना महाराज दिल में धंस गइलू जब से परीक्षा में न चलू जब से दिल में धंस गइलू जब से परीक्षा में ए सुन हो एक बात कही हम कैसा लगता है दुहरा निक लगता है तू एकदम चिल्होर नियर लागत समझ गेलू ठीक तू हमार नाम धो देला हो हमार नाम चुहोलिए जा तो रो हम गोरवा टांग के सुतनी बुनिया पर तो बुनिया रोक लेबो अरे तो के चिन्हा तनी कि सुरेशवा को पतो है पगली फुसदी वाला ए मुखिया है तनी मारे हमी के हम बाप मला अगला को बन जा चुली छवा करे ना नहीं जामनी के बंद ढोल में रह नहीं जा कितना मुंह फट्टू बिया तनी तमीज से बोल हमसे मर्यादा के फाटल है तो लोलवा नहीं के फाटल रे हमार तो 2 इंच फाटल बा पागल है कि अरे ओ खमाजल बा हमार संगे तू लगबे रे बहुत उता तोर माई के सियार लेके चल जा हां के पोटावा दूध दम न के धाक ढुरु के हम दांते काट ले जन तू नहीं को साफ खत्म है होका जाती मिली गोता रे के कर अपने का के अबे आज ले लड़का बियाह नहीं की तो कुकुर के बच्चा नहीं खे ओकर अरे तोर भातार तो के छोड़े वाला रहे हमें तो छोरी कैसे जो बना के पावर है इतना हल्का में बड़ा प्यार में पागल रहेला शंकर रहेला के करा हमारा हम बहुत प्यार करेनी ओकरा वही से लुक को बटले बालू वही लुक को तू बड़ले बालू हो ये गांव में तू एगो कौआ हाकन बालू दिन भर डुगरत रहेला काऊ काऊ हुआ बाल सब भारत का आके दे रे तो उठा के दे रे आयो मां पूरा दूध होई आई कवना का तू लुटली ह पहले कहां पागुली है आगे करे न तो ओ जे रखले रह संदम ले लेनी के रखले रहे एगो लेका अब ये कुल तारे जे में काम रह गेल बा लेके भागल हई हम घरे खेलब तोरा के काल बताई कहां से ले ले महाराज रे गदा बानी हाथा खाता दवान बानी एक औरत ना धरे लियो काहे के धरी हो अब कौन औरत के धर तो मारना दी थोनी देखी मामला थान दबा हम दिलवा पर हम थादी उतरला पलगौनी पदात रही तेरे लाद में मैदान टोपिया लिटा के मैदान को छुआना में तो मौर मौर कहल जाला टोपी ना अरे हे टोपिया मौलियत लेते औरत ये बात है नहीं अच्छा सिरपत का बारात आइल बा डरवा पर दिने दिने बियाह होता दमाग तो मौर लेके आइल हगे आगत खनी सुरेशवा का पतो लेके भाग गई ढोल बताई ढोल ढोल अरे घर का बताई हो इनारा बा ना इनारा ओजगे को बड़का बर का पेड़ बा ओजे ओकर घर तम आते क्या हमरा के आते ना गांव में बहुत बेइज्जती होती तम तात वाली तो समझ जाई ना दामाद बानी गांव के तो तनी इज्जत से ओकर से बोलब बड़ी नोचे ले नोतेली हम अपना नाम कोई था नहीं बहुत नोतोइले बानी रवा जैसने उदो वैसने बाढ़ अभी तक ले मुंह में गए कवर ना गोइला कौनो काम के न बेटी आ नहीं पतो घर अंगना बहारी खाना बनाई आ खियाई खरम जा का करती माई बाहर कितना तू बाहर ले दिन भर खर खर कैली रहली घर दुआर में ऊ कहां गइल बिया रे पगली कहां गइल बिया हमारा से उनकरा बारे में तू मत पूछ तार गोड़ पगिरा तनी अबे आर ले राम भावना के माई कहत के समझा द ठाठा लागो त रह द जा बता ले के सुतल न जा बेटी बाड़ू
एगो बेहाया बिया के दिन भर घुमते पतो आ बेटी ओइ लूर के मार भाता से खोज सटल के होती जा। रुपया पर मार मुंह देखलू कि सुगर भी है ओट पातर पातर बा दिमागदार भी है पागल मिल हे पर लिखा रहे कि हम पागल हई गोइया खोज ले अपन बाछावा दूधवा दुहही के बेरी आमा खोजली अपन धियावा जेवना जेवही के बेरी मायरा है ना कौन रे सास नहीं माई ना है मारब जौने थापर के ढमनी माया हमा कहले कि सास माई माये हां होला सास माई ई मौरी के कर उठा लियै दी खेले खातिर ले अपना के भगवान जी के फोटो बा मंदिर में लाख हम पूजा उजा कलम तू पछवाड़ा पहले धोवे सीख जा कर बाद घंटी अगरबत्ती हिलैया के कह रे कहां से के देवे से कुछ जोग टोटका रख दे कुछ ना रही के ले अरे हरामजादी कुत्ती कहीं के कम पागल तू और कुते तो कमीनी तू खमादल चलेली तू भेड़िया आई तू लो मरी आई तो भैंसले का गार ह और ई कहा के हरे छो देव का मन तो छोड़ देव का खूब खुश रह बबुआ लौवा गाँव। बहू हमारा हिलपत घर के हिलपत के दामाद लौवा घर के गांव के कहा ठनठकाल बा सिरिपत करिया दामाद खोजले बना मार कहत रख दामाद खोजब कि गांव में आदमी देखी अरे जुगु जुगु जुया ए करियऊ तो हर भाग जागल बा आ जुगु जुगु जिया ए करियऊ मौरी तहरे ह ए बबुआ तो मौरी काहे के थमा देल ह हम बताई कि राती के हमरा के थाली लोग इतना ठेल ठेल के कुल हौका कलला लत गुला खिले रही दा भोलही में बनवे कब दबैले ठादी कोइनी होते बिहान मैदान तरे निकानते हो गत रही तब तरे पलाए पागल है अब का हो मौरी पहन के तुम हगे जरा सिवान में कि मौरी रख ले घरे दुआरे हां ई सिरिपत दम अब हम का कह के संदमाद खोजे रे पलदौनी तो बेला भीतर ले दी ना पैसा दे ई थगुन आती त काली माई के तखावल हो एक में मैं एगो जानत नहीं कि हमार पतो उतर गइल बेटा पतो एगो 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 ले लिए खिलौना एक रान में देखा देखा बियाह करे के दूसरा गांव के बाटे करियो पेट के तोरे पेनी दामाद वाला खोजले बा। देखी कलियत मत कहीं हम आ बोझाई त 4 इंच दी कोख दे काहे त कहीं दो वाला जमीन दे दे ठीक बा बबुआ जहाँ ना का बोसरो लेके चल गइल करते रहा जहाँ ना पहुँचे के चाहिए सिरबत के घर दे घुमा दल बहेंगवा का टाटी होने घर रही था फिर काटी हमके डाक घर ले बिया तू हमारा ही काटे ले झरिया और काटी कहीं की चल अब बांधा बेबेरा चल